The first one is on Lord Krishna. It is called Taranga Nritya, in which the childhood deeds of Lord Krishna would be explained. In the end, the dancer dances balancing a pot full of water on her head and her feet on the edges of a brass plate. After this, the next item would be on Devi Mahashakti, followed by Adi Shankaracharya's Shlokas Aigiri Nandini. I would like to start my performance with the blessings of Mataji. It may add to your joy that this performer, Mrs. Vanaji Uday, has come into Sahaj Yoga. कंसचाणूरमर्दनम् वसुदेवसुतं देवम् कंसचाणूरमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णं वन्दे जगद्गुरुं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं कृष्णं वन्दे जगद्गुरुं तरि तदन धन धन तजन जन जन तदिमि दिमि दिम तगिद तगदाम तरि तत्ताम धन तत्ताम जन तत्ताम दिमि तरि तदन धन धन तजन जन जन तदिमि दिमि दिमि तगिद तगदाम तरि तत्ताम धन तत्ताम जन तरि तदन धन तजम तजम तगदन तजन तजम तजम तगजन तदिमि दिमि तजम तजम तगदिमि तगिद तजम तजम तगदरि तदन धन धन तजन जन जन तदिमि दिमि दिमि तगिद तगदरि तदन धन तजन जन तदिमि राधि तगद तरि तदन धन तजन जन तदिमि राधि तगद तरि तदन धन तजन जन तदिमि राधि तगद नीलमेघ शरीर नीलमेघ शरीर नीलमेघ शरीर निजानन्दं देहि बाल गोपाल कृष्ण पाहि पाहि नीलमेघ शरीर नीलमेघ शरीर नीलमेघ शरीर निजानन्दं देहि बाल गोपाल कृष्ण पाहि पाहि बाल नन्द
ನಂದಬಾಲ ಯದುಬಾಲ ಯದುಬಾಲ ಬಾಲ ಗೋಪಾಲ ಚಿನಿಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ಚಿನ್ನಿಬಾಲ ಗೋಪಾಲ ಚಿನ್ನಿಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ಯದುಬಾಲ ಗೋಪಾಲ ಯದುಬಾಲ ಗೋಪಾಲ ಚಿನ್ನಿಬಾಲ ಗೋಪಾಲ ಚಿನ್ನಿಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ಯದುಬಾಲ ಗೋಪಾಲ ಯದುಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ಯದುಬಾಲ ಗೋಪಾಲ ಯದುಬಾಲ ಗೋಪಾಲ ಬಾಲ ಗೋಪಾಲ ಬಾಲ ಗೋಪಾಲ ನಂದಬಾಲ ಗೋಪಾಲ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ಪಾಹಿ ಪಾಹಿ ನೀಲಮೇಘ ಶರೀರ ನೀಲಮೇಘ ಶರೀರ ನೀಲಮೇಘ ಶರೀರ ನಿತ್ಯಾನಂದಂ ದೇಹಿ ಬಾಲ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ಪಾಹಿ ಪಾಹಿ
కిడతగదలం గుతగదిమితగ తదిగిన తొమ్మిదిత్త నిమిత కిడతగదలం గుతగదిమితగ తదిగిన తొమ్మిదిత్త తిమిత తై తైదిత్త తిమిత తై తైదిత్త తిమిత తిమిత కిడతగ రేత తదిగిన తొమ్మిదిత్త తిమిత తిమిత కిడతగ రేత తదిగిన తొమ్మిదిత్త తిమిత తిమిత కిడతగ రేత తదిగిన విచిష్ట పాదారవింద విశ్వవందిత ముకుంద విచిష్ట పాదారవింద విశ్వవందిత ముకుంద విచిష్ట పాదారవింద విశ్వవందిత ముకుంద విచిష్ట పాదారవింద విశ్వవందిత
पद्मासनस्था विकसितवदना पद्मपत्रायताक्षी हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्देम पद्मावराङ्गी सर्वालङ्कारयुक्ता सततमभयदां भक्तनम्रां भवानी श्रीविद्या शान्तमूर्ति सकलसुरनुता सर्वसम्पत्प्रदात्री माहेश्वरी महाकाली पाहि सृष्टिलयङ्करी माहेश्वरी महाकाली पाहि सृष्टिलयङ्करी माहेश्वरी महाकाली पाहि सृष्टिलयङ्करी
ತಮಿಳಿಂದ ಮನೋಹರ ಗುಂಬಿತ ರಂಜಿತ ಶೈಲದಿ ಕುಂಜಗತೆ ತಳಮುರಳೀರವವಾಗಿದ ಕೂಗಿದ ಕೋಗಿಲ ಮಂಜುಳ ಮಂಜುಳತೆ ಮಿಳಿ ತಮಿಳಿಂದ ಮನೋಹರ ಗುಂಬಿತ ರಂಜಿತ ಶೈಲದಿ ಕುಂಜಗತೆ ಮೃಗಗಣ ಭೂತ ಮಹಾತ್ಮರಿ ಗಣ ಕಿಂಗಣ ಸಂವೃತ ಕೇಳಿಸದೆ ಜಯ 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 ಮಹಿಷಾಸುರ ಮರ್ದಿನಿ ಕವ್ಯಕ ಪತ್ತಿನಿ ಶೈಲಸುತೆ ಮೃಗಗಣ ಭೂತ ಮಹಾತ್ಮರಿ ಗಣ ಕಿಂಗಣ ಸಂವೃತ ಕೇಳಿಸದೆ ಜಯ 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 ಮಹಿಷಾಸುರ ಮರ್ದಿನಿ ಕವ್ಯಕ ಪತ್ತಿನಿ ಶೈಲಸುತೆ ಕವ್ಯಕ ಪತ್ತಿನಿ ಶೈಲಸುತೆ ಕವ್ಯಕ ಪತ್ತಿನಿ ಶೈಲಸುತೆ ಜಯ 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 ಮಹಿಷಾಸುರ ಮರ್ದಿನಿ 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 ಕವ್ಯಕ ಪತ್ತಿನಿ ಶೈಲಸುತೆ ಕವ್ಯಕ ಪತ್ತಿನಿ ಶೈಲಸುತೆ ಕವ್ಯಕ ಪತ್ತಿನಿ ಶೈಲಸುತೆ ಕವ್ಯಕ ಪತ್ತಿನಿ ಶೈಲಸುತೆ या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः नमस्तस्यै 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 नमो नमः नमस्तस्यै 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 नमो नमः ॐ शान्ति शान्ति शान्तिः I would like to thank Mataji wholeheartedly for giving me this opportunity of performing before this august gathering. Thank you very much.